पूरा नामा की है? ई Khan sir, Khan sir, Khan sir लुचपुचिया है, ई सबसे कुछ होना जानी नहीं है। खान सर नहीं, फैजल खान। अब इनकर जब पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष हखिन, उनके पर आरोप लगल है चारा खाए के, तब बताओ जानवर हम कि जानवर तू? खटाखट गोली चल रहा है लंगड़ा ऑपरेशन में, अपराधी के तुरंत इलाज हो रहा है 1 मिनट में। ऐसा इलाज होते कि आह आह करथिन, आह आह। अच्छा, दानव केकरा कहो है? अच्छा एक चीज बताबो, आज तक सुनला है कि आदमी चारा खैलक है? ज्ञान के भूमि में ज्ञान के मंदिर बन गलो अखाड़ा, लात घुसा के नहीं होलो गिनती, आ गोली के पड़ल खून मास्टर साहब पहाड़ा। देखबे के लो पटना में की होले, ज्ञान के मंदिर कैसे अखाड़ा बन गए। पहले मास्टर साहब कहलखिन कि गोली चल रहे हैं, फिर अपन बतिया से पलट गलखिन। ओकर बाद बेचारा एक मास्टर जे हलखिन रोशन आनंद, उनकर गिरफ्तारी भी होले, बेउर जेल चल गलखिन। पूरा दिन भर जो है एकदम गहमा गहमी रहले माहौल। छात्र नेता हैं हमारे साथ, छात्र नेता से राजनीति में आए हैं माधव जदयू के, इनके से करबो आज बात यह सब मुद्दा पर कि करवा रहा लोग बिहार में जी, सरकार तोर है। एकदम बिहार में खटाखट गोली चल रहा है लंगड़ा ऑपरेशन में, अपराधी के तुरंत इलाज हो रहा है 1 मिनट में। हाँ, वहाँ खान सर के कोचिंग में गोली चल गए, खान सर हो रहे हैं। अरे कुल हमरा आर के जानल चाहो कि उनकर पूरा नामा की है? ई Khan sir, Khan sir, Khan sir. अजी पूरा नाम न बतेबो जी। हमर नाम है अमित माधव, तो हम बतेलिए कि हमर नाम है अमित माधव। तब पहले तो पूरा बिहार के जो विद्यार्थी हो, चाहे जे हमरा नियर तोर शुभ चिंतक भी हो, तो पहले तो अपन पूरा नाम बताबो। तो हम जनलियो गूगल पर खान सर नहीं, फैजल खान। फैजल खान, उनकर नाम है फैजल खान। आ तब सर, तो सर तो गणेशो दत्त में लगल, सर गणेश दत्त, तो उ उपाधि ऐसे ही बाउंसर वाला सर, दोनों में तुलना है नहीं। तुलना करे कहाँ आवश्यकता है? मास्टर अगर बिहार के मास्टर अगर बाउंसर लेके चले तब विद्यार्थी के सुरक्षा की देते? आ विद्यार्थी के की पढ़ेते? आ कल्हे से उ कह रहा तोरे आर के माध्यम से देख रही कि गोली चल रही की चल रही नहीं चल रही 10 राउंड, तो ओकरा में तो आज चल रहा है कि उनके गढ़वा चला रहे हैं। अभी पुष्टि थोड़े थोड़े होले। गोली चल, खान सर तो मुकर गलखिन गोली के बाद से कि नहीं चल रहे हैं, लेकिन अब जब वीडियो आ रहे हैं ओकरा में तो दिखाई दे रहा है कि गोलियां चल रहे हैं। तब एकरो पर जवाब दहो सर, फैजल खान सर। अरे तो तोरे पुलिसवा कार्रवाई करते हैं जी। कार्रवाई ऐसा इलाज होते कि आह आह करथिन, आह आह, ऐसा इलाज होबो बिहार में। हाँ, हम बाजिब में रहबै तो हमरा पुलिस फंसा भी नहीं सको है। अगर हम गैर बाजिब में हियै तो हमरा पुलिस बचा भी नहीं सको है। तो ई तो हमरा के बिहार में नीतीश जी जब से 2005 में अयलखिन तखने से तो हम जनता के इहे भरोसा होलै कि अगर हम साधारण हियो, हम गलती नहीं कलियो है, हम निष्पक्ष जांच होबो है सरकार में, तो दूध के दूध आ पानी के पानी होबो है। तो आज 2005 से आज देख लो 2026, तो एनडीए के सरकार है, तकरा में नीतीश जी अखिन हमर पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष आ सम्राट जी मुख्यमंत्री अखिन। तो सम्राट जी सदन में कहलखिन कि 3C से कोई समझौता हम नहीं करबो। तो 3C में क्राइमो ना आबो है, जरा अपराध को है, तो अपराध से हमर सरकार कहाँ समझौता करल जा रहा है? एकदम नहीं, कोई कीमत पर नहीं। आरजेडी की करल हो दानवों का सम्राट राज आ गया बिहार में। अच्छा, दानव केकरा कहो है? अच्छा एक चीज बताबो, आज तक सुनला है कि आदमी चारा खैलक है? अरे गांव घर में तो कुट्टी काटे है, जानवर के खिलबे है आदमी लाके, जनेरा रे फलना रे, तो ओकरा से दूध ले है। अब इनकर जब पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष हखिन, उनके पर आरोप लगल है चारा खाए के, तब बताओ जानवर हम कि जानवर तू? आ उ जे जकरा में 118 नरसंहार होलै, उ जानवर राज की ई जानवर राज? जकरा दानव राज उहे होलै, बात बराबरे है। आ शिल्पी गौतम कांड होलै तोर राज्य में, तऽ उ दानवराज की हमर दानवराज? हमर राज्य में इलाज होलै, कानूनी इलाज भी होलै आ हॉस्पिटल वाला भी इलाज होबो है मरीज के, जकरा में बढ़िया बढ़िया साधन अइले है, मरीज ले सुविधा उपलब्ध होले है आ बढ़िया बढ़िया अपराधी ले कठोर नियम भी अइले हैं। बेड मिलियन रहलो है सरकारी अस्पताल में मरीज के। हम तो टोल फ्री नंबर जारी कैले ही, कहाँ बेड नहीं मिलल है? हमरा आरके रोज बेड दिला रहली है, हमर गामे के आदमी के रोज बेड दिला रहली है, हम हमर क्षेत्र के आदमी के बेड दिला रहली है। ऐसे 85 सीट पर ही है बिन कामे के। अरे काम के लिए है। कितना बहुमत है पत्रकार महोदय एनडीए के? एनडीए कितना सीट है बिहार में? 202। तो जोड़ लो हमरा आरके कितना मार्जिन से अलिए हैं। तो ई जनता के भरोसा से ने उठा के ऊपर से कोई फेंक तो नहीं देलकै। 10,000 बांट के उहे करल आरजेडी वाला, 10,000 बांट लो महिला सबके। अब महिला महिला के। अब महिला पुलिस बल के जे रहे, देश ई बिहार के प्रथम महिला मुख्यमंत्री राबड़ी देवी के सिक्योरिटी में दिले हियै, से उ कहाँ गेलै? तब महिला पुलिस बल में भारत में एगो उपलब्धि बिहार देखलकै। माननीय राबड़ी देवी जी हखिन ने महिला मुख्यमंत्री प्रथम बिहार के, तो उनको सिक्योरिटी में महिला है। अच्छा छोड़ो ने, गोलीबारी जो हो रहे हैं स्टूडेंट सबके बीच में, भय व्याप्त तो न हो जते? मास्टरे सब लड़ रहलखिन हैं, वहाँ चल रहे हैं गोली, और विद्यार्थी सब कैसे पढ़े लेते? सुरक्षा देबो न विद्यार्थी आके। हम तो बिहार के कुल विद्यार्थी से ई अनुरोध करो है, विनती करो है आ कहो है कि हहरे के कोई बात नहीं है, घबराए के कोई बात नहीं है। अरे ई सब क्षणिक वर्ग ऐसे ई सब लुचपुचिया है, ई सब से कुछ होना जानी नहीं है। लेकिन ऐसा कानूनी इलाज होता है कि भय मुक्त रहता है, जिसे पहले भय मुक्त हल हो ने, भय मुक्त रहिया, ई सब से कुछ होना जानी नहीं हो। आ खूब पढ़ो, स्टूडेंट क्रेडिट कार्ड जे मिलल हो ओकर लाभ उठाबो, आ जे जे सरकार योजना ला रहलो है विद्यार्थी के पक्ष में ओकर लाभ उठाबो, आ भय मुक्त होके पढ़ो। अब तो सरकार ऐसा ला देलको है टोल फ्री नंबर, या एगो नया नियम अलो है सरकार के, ई अलो है कि अगर तोरा थाना में आवेदन देवे के जाए के जरूरत नहीं है तो सरकारी नंबर पर व्हाट्सअप कर दहो, ओकरा 24 घंटा से 72 घंटा में एफआईआर ओकरा लॉन्च करना है। तो अब विद्यार्थी के कहाँ डरे के आवश्यकता है? इसलिए भय मुक्त रहो। आ ई सब तो होते ही रहो है जरी मनी, लेकिन ऐसा चाबी पड़ो है। खान सर के पढ़ते चलिए। खान सर, खान सर रखिन चाहे महान सर रखिन आ चाहे विद्वान सर रखिन, कोई रखिन, गलती करबो भोगबो, एकदम भोगना हो, एकदम तुरंत भोगना हो, इहो नहीं कि लेट सवेर हो, तो गलती करबो भोगबो। चलिए देखो, गलती करबो भोगबो, अमित माधव कह रहलखुन है, अब पूरा कर रहलखुन, एकदम कार्रवाई होता है। विद्यार्थी भी कलखुन डरे कोई बात नहीं, चिंता करे कोई बात नहीं, एकदम सम्राट राज है, दानव वाला नहीं, आदमी वाला। तो बुझो कि अब देखो कार्रवाई के होबो है कि नहीं, बिहार पुलिस की करो है नहीं करो है, सम्राट जी एकरा में हस्तक्षेप करो खिन कि नहीं करो खिन, तो आवे वाला वक्त बतेतो। लेकिन अभी फिलहाल यही स्थिति हो कि विद्यार्थी सब एकदम डरल हो, बाप रे बाप मास्टरे सब लड़ रहलखिन हैं, हम कहाँ जेबै। तो ई स्थिति पैनिक वाला स्थिति जो है ओकरा उम्मीद है कि जल्दी से सरकार खत्म करतै। अब बिहार जैसे पहले चल रहा है बढ़िया से एकदम सुशासन वाला, वैसे ही चलते। बाकी कमेंट बॉक्स में अपन राय जरूर दिहा।